अरे राजापुर वाली अरे चाट लिया अरे 10 रुपया प्लेट बाटे की हो जाई चटकार हो एक बेर खाके देखल मैडम खइबू बारंबार ए चाटी कन चटक बाटे की हो जाई चटकार हो एक बेर खाके देखल मैडम लइका कई है सयान होई जाई है बुढ़वा कई है जवान होई जाई है लइका कई है सयान होई जाई है बुढ़वा कई है जवान होई बाकी समैया काट देला ए जे के आ अरे 10 रुपया प्लेट कहना का है अरे जीरा लहसुन धनिया मरचा कटल बानी प्याज हो ई जबरगत के बाबू हवे ई फूल की महाराज जीरा लहसुन धनिया मिर्चा कटले वाली प्याज हो जीरा मरचा हवे ए फूल की महाराज ए लइका खई है सयान होई बुढ़वा कई है जवान होई जाई है बाकी समैया काट दिया ए सहजनी वाली ए मुंडावा चाटिला ए हारमोनियम मास्टर अरे 10 रुपया प्लेट दहन तयावा चाट लिया ए रुक जा ए हारमोनियम मास्टर अरे चाट लिया हम मेलम ढेर दिन दुकान कर रही भाई अरे चाट टंकी मास्टर अरे चाट लिया अरे 10 रुपया प्लेट